अभी आप सुन रहे हैं मलंगिया से डीजे विकास बाबू को। मरावा में मारब तोरा खतरा डीजे मनीष रक्सौल मारा से हम पंडित जी के पतरा डीजे विकास चौहान मारा दे हम पंडित जी के पतरा के मरावा में मारब तोरा भतरा के मारा दे हम पंडित जी के पतरा के मरावा में मारब तोरा भतरा के तोहरे लंबिया तनी तोहरे लमोरे झेल जाइबो हम पूरा खतरा के मारा दे हम पंडित जी के पतरा के मरावा में मारब तोरा भतरा के मारा दे हम पंडित जी के पतरा के मरावा में मारब तोरा भतरा के डीजे मनीष रक्सौल मारा दे हम पंडित जी के पतरा के डीजे विकास बाबू मारा दे हम पंडित जी के पतरा के मरावा में मारब तोरा भतरा के हाजीपुर गांव मलंगिया मधुबनी। बैठे खातिर तोरा चौका पुराई ओही दिन होई तोरा बाप से लड़ाई सुनले हे बैठे खातिर तोरा चौका पुराई ओही दिन होई तोरा बाप से लड़ाई करे नाही दे हम बन्हना चरा के मरावा में मारब तोरा भतरा के मार दे हम पंडित जी के पतरा के मरावा में मारब तोरा भतरा के डीजे मनीष रक्सौल डीजे विकास बाबू मरावा में मारब तोरा भतरा के सात फेरा होई हमरे नु साथे विकास राजब त कहेला सचे बुझाई बाबा सात फेरा होई हमरे नु साथे विकास राजब त कहेला सचे प्रदीप नरेश देखिया खपसरा के मरावा में मारब तोरा भतरा के मार दे हम पंडित जी के पतरा के मरावा में मारब तोरा भतरा के। जिला रिकॉर्डिंग